أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا। जॾहिं अल्लाह जी मदद अची वञे ऐं फतेह नसीब थी वञे ऐं ऐ नबी तूं ॾिसी त माण्हू टोलनि जा टोला अल्लाह जे दीन में दाख़िल थींदा था वञनि त पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कर ऐं खांसि बख़्शिश जी दुआ घुर, बेशक हू ॾाढो तौबा क़बूल करण वारो आहे।